तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आपके परी, हमर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत है। भाजी ला उबाले बर चढ़ाए हूँ, मतलब कि पके बर चढ़ाए हूँ, खाना तो बन के रेडी हो चुके है, भाजी ला बस निकाल। तो संगवारी हो, फाइनली सब्जी ह मोर तड़का लग चुके है, जो कि आप मन देखो, देख सकते हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आपके परी, हमर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत है और जोहार है। तो संगवारी हो, आप सब कैसे, स्वस्थ और मस्त हो संगवारी हो? तो मैं तो ठीक ठाक हूँ अभी। और मैं आज शाम ले ब्लॉग ला स्टार्ट करत हूँ संगवारी हो। और वो कपड़ा, सॉरी, कपड़ा मतलब बर्तन वगैरह धुल चुके, कपड़ा पर निकाल के मोड़ चुके हूँ। और का काम बचे, अभी मैं भाजी बनाहा कहत हूँ, चनौरी भाजी। तो भाजी बनाहा कहत हूँ संगवारी हो, तभी तैयार होत रहे हूँ, कंघी उंघी करत रहे हूँ, है ना। तब मैं सोचत हूँ ओकर ले पहली मैं खा लिया जाऊँ चॉकलेट, चॉकलेट नहीं, पर्क, पर्क वाला चॉकलेट हे, त खा लेथों बर्थडे के कुछ। सॉरी, स्नीकर, पर्क, पर्क का स्नीकर, ये देखो संगवारी हो। तो मैं सोचत हूँ पहले खा लेथों स्नीकर। आप भी खाओगे? एक ठो खा लो, खाओगे तुम। तो चलो मैं एला फाड़ लेथों, तो हाँ, फाड़ के खाऊँ। ओकर बाद बर्तन वर्तन, बर्तन धुल गए हे, का कहिथे ला, भाजी ला निमेरहूँ। फिर भाजी, आज रोटी बनाहा कि सब चावल बनाहा जी? कुछ नहीं। तो ये देखो संगवारी हो, मैं खाना। तो संगवारी हो, एकर हमर आवे जी हमर से बात करत रहिसे, तो वही मैं बात करत करत मैं खावत हवं। त मैं ओला बोले हूँ, "खाबे का?" त वो स्नीकर कहिके, त वो कहथे, "मैं नहीं खाऊँ जी, तोला खाना है त तैं खा ले, मैं जात हूँ पैर हाथ धोए जाहूँ," कहिके वो बोलत रहिसे संगवारी हो। त मैं कहेंव, "तैं नहीं खास त मत खा दादा, मैं तो खाबेच करहूँ, काबर कि मोर मन लगत हे।" वैसे भी संगवारी हो, बहुत दिन हो गिस रखाए, मतलब कि 4 तारीख के रखाए हो गिस हे, त मोर ध्यान अचानक से याद आइस, त मैं खावत हूँ। तो संगवारी हो, मोर आवी जी आज जल्दी आ गए हे और पैर हाथ धो गे से जाथों मैं ह भाजी वाजी निमेरहूँ संगवारी हो, किचन के ओर चलथों। तो चलो। तो संगवारी हो, संझा के बेरा हो गए हे और भाजी ला मैं निमेर डरे हूँ। और संगवारी हो, हमर घर में इतना मच्छर है, का बताऊँ संगवारी हो। देखो, कॉइल जलाए हूँ संगवारी हो, ए साइड और वो साइड अगरबत्ती, मच्छर मरही के, और दरवाजा बंद कर देते हैं। और देखो, ये साइड ही अतके कन से देखो संगवारी हो, भाजी दे, चनौरी भाजी बनात है, हाँ, बनाए नहीं हूँ मैं, हाँ। देखो, देखो। तो ये देखो, किचन में भी लगा दे हूँ। ये देखो संगवारी हो, अगरबत्ती जला दे दे। दिखत होही आप मन ला, भारी मच्छर है संगवारी हो हमर अति तो। अउ आप मन कति मच्छर होथे हावय कि नहीं अभी के सीजन में, तेला कमेंट करके बताओ। मैं तो बहुत परेशान रहे हूँ, तो हमर आवे जी थोड़ा सा हेल्प करिस हे, तब हो गिस हे जल्दी से जल्दी, है ना। तो सब रूम ला बंद करें, काबर कि कॉइल जलत हे, है ना। एकर सेती ये रूम में जला, ये देखो लाइट है नहीं जली, ये रूम में नहीं डाले हैं, तो ये देखो ये रूम में भी होगी लाइट। संझा हो जाही थोकन देर में, संझा हो गई, पूजा करे। ओहू रूम में अति मच्छर रहिथे संगवारी हो, लेकिन ये रूम में नहीं रहना था ना, ये रूम में नहीं करना, कल के हम जला देता हूँ। ये देखो, निकल गई। तो इसे टांग देता हूँ मैं, निकलत हे। अपने घर का चैन करेंगे। तो चलो संगवारी हो, है ना, तो चलो बाद में मिलबो हमन। तो संगवारी हो, देखो मस्त भाजी ह एमा मस्त पक गे हे, तो मैं सब सीटी बजा बजा के निकाला हूँ, ताकि जल्दी से तड़का लगावा और जल्दी से खाना खाएन कहिके संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हव। अउ मोर जैसे कोन कोन करथा संगवारी हो, कमेंट करके जरूर बता, काबर कि मैं दाल बनाथव तभो अइसने करथव अउ भाजी बनाथव तभो अइसने करथव। अउ हाँ संगवारी हो, पहली बार देखत हो, जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक, कमेंट और शेयर भी कर दो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, भाजी ला उबाले बर चढ़ाए हव, मतलब कि पके बर चढ़ाए हव। खाना तो बन के रेडी हो चुके हे, भाजी ला बस निकालहूँ, ओकर बाद में तड़का लगाहूँ संगवारी हो। अउ का बतावा, आज तो मतलब कि ठंडी तो एक भी नहीं लगत हे संगवारी हो, ठंडी के नाम से कुछ है ही नहीं। अरे हम पंखा चालू करे रहे मैं, तो फिर फोन में बात करत रहे, तो फिर पंखा ला बंद कर दियो। देखो, एक भी ठंडी नहीं लगत हे। रावी जी सोए हे, दीदी करा बात करत हे। अउ देखो, मोर कापी पुस्तक पूरा फैले हे, देखो, देखो, सोए हे रावी जी। चलो, बैठे रहो, बैठे रहो। तो संगवारी हो, मैं हा भाजी बनाहूँ अउ चटनी खाहूँ नहीं, ए नहीं हो सके संगवारी हो, काबर कि मैं चटनी जरूर पीसथव, काबर कि मोला भाजी चटनी अच्छा लगथे। दाल बहुत उतना खास नहीं लगे, जितना कि टमाटर के चटनी अच्छा लगथे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, एला मैं फटाफट पीस लेवत हव, काबर कि पहले ले पीस के रख ले रहूँ, ओकर बाद सब्जी थोड़ा देर में हो जाही। जल्दी जल्दी चटनी पिसाथे, मोला अच्छा लगथे संगवारी हो। चलो संगवारी हो, ऐसे ही आप मन मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो। मटर है, गाजर है और ये बहुत ही कम कैलोरी में बन रहा है, है ना? जैसे ये मिक्स हो गया, तो इसमें हम टोमेटो डाल देंगे। तो ये देखा संगवारी हो, मैं तो एमा डार दे हवा फोरन, जो कि देखत हा लहसुन अउ मिर्चा के संगवारी हो, अच्छा से लाल हो जही त मैं डालहूँ कहिके। तो देखो सटल्ली हो चुके हे गरम, तो मैं डालत हव संगवारी हो। तो ये देखो, कोन कोन इसने डरपोको करथा मोर कस, तेकर कमेंट करके बताओ, काबर कि मोला डर लगथे, त आधा ल बचा देथव अउ आधा ल थोड़ा बहुत बचाई तो संगवारी हो, पूरा ल तो नहीं डाल सकव मैं, डर लगथे ना। तो ये देखो संगवारी हो, थोकुन देर म हो जही मोर सब्जी ह, बन जही, काबर के थोड़ा थोड़ा पानी पानी लगा के थोकुन अउ अच्छा से बना दूँ, ताकि कि जल्दी से अच्छा से ह बन जही संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली सब्जी ह मोर तड़का लग चुके हे, जो कि आप मन देखो, देख सकत हो संगवारी हो। अउ खाना मोर बन चुके हे। आज खाना बनाए हो, काबर के आज मैं भाजी बनाए हो संगवारी हो। तो मैं बनाए हो, का का डाले हो, चलो आप मन ला फटाफट बता देथव संगवारी हो। एमा डाले हो, देखो चना, एमा डाले हो भाटा, बस दुई चीज डाले हो अउ तड़का लगा दे हो, ज़्यादा कुछ नहीं करे हो। संगवारी हो, सब्जी थोड़ा सा होही, ओकर बाद मैं एला बंद कर दूँ, काबर की बन जाही संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, आज के ब्लॉग बस अत्ते तक ही रही संगवारी हो। वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दू, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, पहली बार आज जे मन देखत ते मोर चैनल जाके सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो चलो संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग में मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।